ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कयूं पिया। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में आबादगारनि खे बारदाणो न ॾियण वारे तौहीन अदालत केस जी ॿुधणी थी आहे। जस्टिस अदनान करीम मेमण ऐं जस्टिस मोहम्मद उबैदुर्रहमान ते ॿधल 2 रुकनी बेंच ॿुधणी कई। ॿुधणी दौरान DFC सखर, घोटकी, खैरपुर ऐं नौशर फिरोज़ अदालत में पेश थिया। अदालत जो चईं DFC खे मच जेल मोकिलण जी वार्निंग ॾिनी वई। जस्टिस अदनान करीम मेमण रिमार्क्स ॾिना त आबादगारनि खां कणिक हर हाल में ख़रीद खाते खे करणी आहे। अहम ख़बर अवां सां शेयर करे रही आहियूं। आबादगारनि खां कणिक हर हाल में खुराक खाते के ख़रीद करनी आहे। अदालत DFC के हुकुम कयो त हाणे पुलिस मोबाइल में वेही ऑफिस वञो, अॼु ई आबादगारनि खे बारदाणो ॾियो। अदालत चयो त अॼु DFC ऐं अमलदारनि ख़िलाफ़ कार्रवाई नथा करियूं, पर हर हाल में आबादगारनि खे बारदाणो ॾिनो वञे। जस्टिस अदनान करीम मेमण चयो त जेकॾहिं ॿीहर तौहीन अदालत थी त सभिनी फूड अमलदारनि खे सिधो मच जेल मोकिले पोइ कार्रवाई कंदासीं। अहम ख़बर अवां सां शेयर करे रहियूं। सिंध हाईकोर्ट सखर बेंच में आबादगारनि खे बारदाणो न ॾियण वारे तौहीन अदालत केस जी ॿुधणी थी आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में आबादगारनि खे बारदाणो न ॾियण वारे तौहीन अदालत केस जी ॿुधणी थी। जस्टिस अदनान करीम मेमण ऐं जस्टिस मोहम्मद अब्दुर्रहमान ते ॿधल 2 रुकनी बेंच ॿुधणी कई। ॿुधणीअ दौरान DFC सखर, घोटकी, खैरपुर ऐं नौशरो फिरोज़ अदालत में पेश थिया। अदालत चइनी DFC खे मच जेल मोकिलण जी वार्निंग ॾिनी। जस्टिस अदनान करीम मेमण रिमार्क्स ॾिना त आबादगारनि खां कणिक हर हाल में खुराक खाते खे ख़रीद करणी आहे। अदालत DFC खे हुकुम कयो त हाणे ई पुलिस मोबाइल में वेही ऑफिस वञी अॼु ई आबादगारनि खे बारदाणो ॾियो। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर मोरड़ महर। जी मोरड़ो, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुलु, सिंध हाई कोर्ट सखर बेंच सखर डिवीज़न खुराक खाते जे DFC खे जेको आहे बारदाणे बाबति समूरो रिकॉर्ड पेश करण जो हुकुम ॾींदे DFC ऐं अमलदारनि खे अदालत वारे केस में जेको आहे अदालत जी हुकुम ते अमल न करण जे सूरत में मच जेल मोकिलण जी वार्निंग ॾेई छॾी आहे। सखर, घोटकी, खैरपुर ऐं नौशा फिरोज़ जे आबादगारनि खे अदालती हुकुम ते बारदाणो न ॾियण वारे तौहीन अदालत वारे केस जी सिंध हाई कोर्ट सखर बेंच जस्टिस अदनानुल करीम मेमण ऐं जस्टिस मोहम्मद अब्दुर्रहमान ते ॿधल 2 रुकनी बेंच ॿुधणी कई। ॿुधणीअ दौरान DFC सखर जगदेश कुमार, DFC घोटकी अख्तर बोज़दार, DFC खैरपुर हाकिम महर ऐं DFC नौशा फिरोज़ वसीम ऐं ॿिया फौज जा इंस्पेक्टर जेके आहिनि अदालत में पेश थिया। उन दौरान आबादगारनि जे वकील अदालत खे ॿुधायो त अदालती हुकुम बावजूदि जेके DFC जा इंस्पेक्टर हिते हा करे पिया वञनि, पर उन बावजूदि बारदाणो नथा ॾियनि, नई पंहिंजे ऑफिसनि में वेहनि था। उन खां पोइ अदालत जेको आहे जस्टिस अदनानुल करीम में चयो त आबादगारनि खां हर हाल में जेको आहे थोरा खाते खे कणिक ख़रीद करणी आहे। कणिक न हूंदी त अवाम बि न हूंदो। जेकॾहिं आबादगारनि जी कणिक ख़राब थी वई त उनजो जेको बिल आहे उहा जेको आहे सेक्रेटरीअ खे मां भरे ॾियणी पवंदी। जस्टिस अदनानुल करीम मेमण पंहिंजे रिपोर्ट में वधीक चयो त तौहीन अदालत वारे केस में असां DFC जे अमलदारनि ख़िलाफ़ कार्रवाई न पिया कयूं, पर हर हाल में आबादगारनि खे बारदाणो ॾिनो वेंदो जेकॾहिं अदालती हुकुम ते अमल। ठीकु आहे मोरड़ महर, अवां जी महिरबानी अपडेट करण जे लाइ।